नमस्कार, जोहार साथी संगी लोग, कैसे ना तो सब बतावा। आशा करो यो सब बढ़िया होवा, मस्त होवा, पढ़ाई कर रहे होवा, है ना। तो अभी हम इनके देखे के है राइस का कहानी के एमसीक्यू। अगर थ्योरी क्लास जो है हम इनके रख चुक है ना। जे नहीं देख रहा थ्योरी क्लास वो जाके तो सब जो है वो मानक स्टडी यूट्यूब चैनल में जाके देख सको है। बढ़िया से लाइन बाय लाइन हम जो है राइस का कहानी के पढ़ चुक है। फिर हम राइस का कहानी के जो है वो एमसीक्यू देखबे। और रेस्का कहानी के लिख लेथिन भाई तो बंसीलाल बंसी जी लिख लेथिन। रेस्का कहानी कहाँ छपल है तो दू डायर जरूर फुल में छपल है, ठीक है। तो चलो स्टार्ट करबे हमें, है ना। तो मानक स्टडी के जे जे सब्सक्राइब नहीं कर ले है सब्सक्राइब कर ला तो नहीं सब, ताकि वीडियो लगातार मिलते रहे, है ना। टेलीग्राम चैनल जरूर ज्वाइन कर ले ताकि यहाँ से जो है पीडीएफ जो है से डाउनलोड कर सको, ठीक है। ये लोगो दिखतो है ना टेलीग्राम में भी और मानक स्टडी यूट्यूब चैनल पर भी लोगो दिखतो, सब्सक्राइब कर लो और टेलीग्राम के जो है वो ज्वाइन कर लो, ठीक है। चलो I mean का देखबे भी तो राइस का कहानी प्रैक्टिस सेट देखबे, कर एमसीक्यू देखबे भी। तो चलो स्टार्ट करो ये। तो राइस का खोरठा के कौन विधा के रचना लगे, ठीक है भाई। तो खोरठा के कौन विधा के रचना है का, वो लेख है का, कहानी है का, यात्रा वृत्तांत है का, शब्द चित्र है का, है ना। तो कहा के राइस का जे नाम से जे रचना है वो कहा के भाई तो कहानी है, ठीक है। चलो अगला क्वेश्चन है। अगला क्वेश्चन हमने के है कि चासा नाम से रचना कौन किताब में छपल है ना। तो यहाँ चासा ना होते, यहाँ का होते राइस का, है ना, राइस का चेंज कर लेते नहीं। तो राइस का नाम से जो है रचना कौन किताब में छपल है ये बताना होते नहीं के का फरिश ढहर में छपल है का, दू ढहर परास फूल में छपल है का, दू ढहर जरूर फूल में छपल है का, या खोरठा गैतपैत संग्रह किताब में छपल है का। तो राइस का नाम से जो रचना है कहाँ छपल है भाई तो दू ढहर जरूर फूल में छपल, ठीक है। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने को होता है राइस का नाम कहानी के लेखक के हथिन। तो राइस का नाम की जो कहानी है एकर लेखक के हथिन भाई, रचवैया के हथिन, तो बी.एन. ओहदार जी हथिन का, दिनेश कुमार दिनमणि जी हथिन का, डॉक्टर ए.के. झा जी हथिन का, या बंसीलाल बंसी जी हथिन का। तो हम पढ़ चुके थ्योरी क्लास लाइन बाय लाइन देख चुके है। तो राइस का नामक जो कहानी है ओकर लेखक के हथिन तो बंसीलाल बंसी जी हथिन, ठीक है। अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि बंसीलाल बंसी जी के उपनाम की लगे। तो बंसीलाल बंसी जी के उपनाम है वो का लगे भाई तो व्याकुल है का, गरीब है का, झारपात है का, या बंसी है ना। तो ये जो बंसी है ना ये कहा के तो उपनाम लगे, है ना। तो बंसी जी के उपनाम का लगे तो बंसी लगे भाई, ठीक है। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि बंसीलाल बंसी के जन्म बछर बतावा। तो बंसीलाल बंसी जी के जो जन्म बछर है से बताना है भाई तो 13 सितंबर 1969 के है का, 15 सितंबर 1967 के है का, 20 सितंबर 1954 के है का, 11 मार्च 1954 के है का, है ना। तो बंसीलाल बंसी जी के जन्म बछर है वो कौन है से बताना तो इनके तो 11 मार्च 1954 के बंसीलाल बंसी जन्म ले लिया, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन है बंसीलाल बंसी जी के गांव के नाम बतावा, है ना। तो जन्म गांव के नाम बताना, जन्म ठाव के नाम बताना है भाई। सांकुल पतरातू है का, लारी रामगढ़ है का, चौफान बोकारो है का, या बैदमारा बोकारो है का। तो एक उत्तर का हो जाता है तो बंसीलाल बंसी जी के जो गांव के नाम है वो का है तो चौफान बोकारो है, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने क्या है कि बंसीलाल बंसी जी के माई के नाम बतावा। तो बंसीलाल बंसी जी के माई के का नाम है तो राधा देवी, वासनी देवी, कोमल देवी, या करनी देवी, है ना। तो हम थ्योरी क्लास देख चुके हैं, सब कुछ देख लीजिए, है ना। तो बंसीलाल बंसी जी के माई के नाम का लगे तो वासनी देवी नाम लगे, ठीक। अगला क्वेश्चन, बंसीलाल बंसी जी के कौन विषय में डिप्लोमा कर ले अला। तो कौन विषय में जो है वो डिप्लोमा कर ले अला भाई तो आईटीआई में, श्रम एवं समाज कल्याण विभाग है, अनुवादक में, या पत्रकारिता में, है ना। तो बंसीलाल बंसी जी थे वो डिप्लोमा कौन विषय में कर लेथिन तो पत्रकारिता में जो है डिप्लोमा कर ले, ठीक। अगला क्वेश्चन, बंसीलाल बंसी जी खाली स्थान कमेटी के प्रबंध सचिव के रूपे काम करने वाला। तो बंसीलाल बंसी जी हथिन वो कौन सा कमेटी के प्रबंध सचिव के रूप में काम कर ले तो बोकारो खोरठा कमेटी, जनजातीय भाषा अकादमी कमेटी, खोरठा विकास कमेटी धनबाद, या एकर में कौन होना है ना। तो एकर उत्तर का हो जाते भाई तो बंसी जी हथिन वो बोकारो खोरठा कमेटी हथिन ओकर प्रबंध सचिव के रूप में जो है वो काम कर ले, ठीक है। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि बंसीलाल बंसी कौन किताब के सह संपादक रहले है ना। तो कौन सा किताब के जो है सह संपादक रहले है भाई तो फरिश डहर के, शून्य माटी के, तातल और हिमाल के, या खोरठा लोक कथा किताब के। तो बंसीलाल बंसी जी थे वो खोरठा लोक कथा किताब के जो है वो सह संपादक जो है वो रहले थे, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमने के है कि जमशेदपुर के काव्यलोक संस्था बंसीलाल बंसी जी के कौन पुरस्कार दिल है ना। तो जमशेदपुर के काव्यलोक एक नाम की संस्था है ना, जो साहित्य संस्कृति में के क्षेत्र में पुरस्कार देवत है ना। तो काव्यलोक नामक जो संस्था है वो बंसीलाल बंसी जी के कौन सा पुरस्कार दिले है भाई? काव्यलोचन, काव्य भूषण, काव्य रत्न या एकर में कोनो, है ना। तो बंसी लाल बंसी जी के जो पुरस्कार मिलल है वो काव्य भूषण पुरस्कार मिलल है। एकर से एक क्वेश्चन बन सको है कि काव्य भूषण पुरस्कार जो है वो बंसीलाल बंसी जी के कहाँ से मिलल है? कहाँ से मिलल भाई? तो जमशेदपुर से मिलल है। और जमशेदपुर में कौन संस्था दिलके है? तो काव्यलोक नामक संस्था दिलके है। ठीक, अगला क्वेश्चन हमनी के है कि बंसीलाल बंसी लेखनी के साथे साथे कौन कंपनी में काम करो हला? तो लेखनी, लेखनी मतलब साहित्य की रचना करो हलथिन, लिखो हलथिन, एकर साथे साथे कौन कंपनी में काम करो? तो पीटीपीएस में, बोकारो स्टील प्लांट में, करणपुरा प्लांट में, आम्रपाली प्लांट में। तो कहाँ काम करवाला? तो बोकारो स्टील प्लांट में जो है बंसीलाल बंसी काम भी करवाला। ठीक है, अगला क्वेश्चन, बंसीलाल बंसी जी के बाप के की नाम लगे? तो बाप के का नाम लगे भाई? तो मोतीलाल साहू, रतिलाल साहू, धनपत लाल साहू या एकर में कोनो है ना। तभी हम थ्योरी क्लास देख चुक लिए एकर में। तो कहा है? तो बंसीलाल बंसी जी के बाप के नाम कहा है? तो मोतीलाल साहू जी लगे। ठीक, चलिए अगला क्वेश्चन हमनी के है कि डिंडा के डोवानी प्रबंध काव्य के लेखक के लागत। तो डिंडा के डोवानी जो प्रबंध काव्य है एकर लेखक के लागतिन भाई? तो BN ओहदार हथिन का, डॉक्टर AK Jha हथिन का, बंसीलाल बंसी जी हथिन का या शिवनाथ परमाणिक जी हथिन। तो डिंडा के डोवानी जो प्रबंध काव्य के लेखक जो है वो के लागथिन से जो है हम इनके बताना है ना। तो के लागथिन? तो डिंडा के डोवानी प्रबंध काव्य के लेखक जो हथिन वो बंसीलाल बंसी जी हथिन। ठीक, चलो अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका कहनी के केकर दुख दर्द बतवल गेल है। तो रईसका कहनी में होते हैं ना, रईसका कहनी में केकर दुख दर्द जो है वो बतवल गेले भाई। तो एगो मासूमायत जैनी के दुख दर्द के, एगो उग्रवादी व्यक्ति के बेगत के, एगो बूढ़ा बेगत के या एगो गवैया के दुख दर्द के, है ना। तो रईसका जे नामक कहानी है बंसीलाल बंसी जी लिख लेथिन, एकर में केकर दुख दर्द के बखान करल गेल है? तो एगो गवैया व्यक्ति है ना, एगो गवैया व्यक्ति के हले? तो रईसका के दुख दर्द के बात एकर में करल गेल है। आगे, दामोदर पारसनाथ दहर जात्रा नाम से रचना कौन खोरठा साहित्यकार कर लेहा के रचना साहित्यकार के लागे ककर के भाई? तो बंसीलाल बंसी जी के, शिवनाथ परमाणिक जी के, AK Jha ji के या BN ओहदार जी के, है ना। तो ककर के? तो ये बंसीलाल बंसी जी के है। ठीक है, चल अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका कहनी में कौन महीना के बाद आयल है? तो रईसका कहनी में जो है कौन महीना के बात है? कहानी जो है कहाँ से शुरू भेल है, कौन महीना से? तो सावन से, भादो से, आश्विन से, कार्तिक से, है ना। तो कौन महीना के बाद स्टार्ट भेले कहानी? तो भादो से। ठीक है, चल अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका कहानी के लेताई रे रईसका कौन परब में अखराए कार्यक्रम करे गेल है ना। तो रईसका की जो कहानी है के लेताई रे रईसका जो है कौन परब के अखरा में जो है कार्यक्रम करे गेल है ना। तो परब के नाम बताना है, सोहराय परब, शहरुल परब, कर्मा परब और फगुआ परब। तभी इनके बतलियो कि कौन महीना के बात आयल है भाई ओकर में स्टार्ट भेले कहानी? तो कौन? तो भादो महीना के। और भादो महीना में कौन सा परब हुआ है? तो कर्मा परब। ठीक है, कर्मा परब के कार्यक्रम में जो है अखर में अखराय में कार्यक्रम करे गेल रहे रईसका। ठीक है, चलो अगला क्वेश्चन, रईसका के बिहा केकर साथ तय भेल हले? तो रईसका के जो बिहा है वो केकर साथ तय भेल हले भाई? तो कर्मी के साथ, चकमी के साथ, मुनिया के साथ, है ना, या झुनिया के साथ। ठीक है, तो रईसका के जो बिहा है वो झुनिया के साथ जो है वो तय भेल हले। ठीक है, हेठे उखरावल में से कौन झुनिया के सहेली नाय हके हले? ठीक है, तो झुनिया के सहेली भी हलथिन, है ना। तो ये चार ऑप्शन में से कौन जो है वो झुनिया के सहेली ना हले से बताना है। कर्मी हले का? कर्मी तो हले भाई। चमकी हले का? हाँ चमकी भी हले। मुनिया हले? हाँ मुनिया भी हले। कौन ना हले? तो बुधनी जो है वो सहेली ना हले। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि चारों सहेली में केकर धकधकी तनी बेसी बढ़ गेल हले? तो ककर धकधकी तनी बेसी बढ़ गेल भाई? तो कर्मी के, चकमी के, मुनिया के, झुनिया के, है ना। ककर? तो झुनिया के। काहे बेकर बेसी तनी बढ़ल हले, है ना। तो अखरे में जो है वो रईसका के से मिले के जो एगो इच्छा हले अंदर से, ओकर चलते जो है धकधकी जो है जे बेसी एकर बढ़ गेल। ठीक है, चल अगला क्वेश्चन, अखरा दुनिया के नजरे ककरा खोजे हले? तो अखरा में जो है वो झुनिया, अच्छा झुनिया के जो नजर हले ककरा खोजे हले भाई? तो कर्मी के, चकमी के, अपन बाप के या रईसका के। ठीक है, तो झुनिया के जो नजर हले ककरा खोजे हले? तो रईसका। ठीक है, चलो अगला क्वेश्चन कि रईसका गांव में नाम जैसका कहे है? तो रईसका जो है वो गांव में जो है वो कहे नाम जैसका हले भाई? तो कहे कि रईसका एगो डॉक्टर हले से ले, काहे कि रईसका एगो चोर हले, काहे कि रईसका एगो गावे बजावे वाला बेगत हले, काहे कि रईसका एगो मास्टर हले। तो अब नाम जैजका ही पूरा गाँव में काहे हले भाई? तो काहे कि जो है रईसका एगो गावे बजावे गीत गावे नाचे वाला एगो रईसका हले बेकैत हले, ठीक है से, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका कहनी के लेताई रे रईसका कौन गांव में प्रोग्राम करे गेल हले? तो रईसका जी है वो कौन सा गांव में प्रोग्राम करे गेल हले भाई? तो अपन मामू के गांव में, अपन मौसा के गांव में, अपन बहिन के गांव में, अपन होवे वाला ससुरारे गांव। तो कहाँ गेल हले? तो अपन होवे वाला ससुरारे गांव में जो है कार्यक्रम करे गेल हले, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। रईसका के नजर केकरा खोजे हली? तो रईसका के नजर हले जब अखरा पर चढ़ली ककरा खोजे हली भाई? तो करनी के, झुनिया के, झुनिया के, रतनी के। तो ककरा? तो झुनिया के। झुनिया के हले रईसका के, तो होवे वाला जनी हले, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है नूनी तनी धीरज धर, एखने तो ओते आकुल ठीक ना है, एखने तो ओते आकुल जो है व्याकुल होना, आकुल मतलब यहाँ व्याकुल होते है ना, तो व्याकुल ठीक ना है, तो ई ककर कहल लगे? तो ककर कहल लगे भाई? कर्मी के, चमकी के, मुनिया के या झुनिया के? ई ककर कहल लगे? ककर शब्द है कही? तो कर्मी के है, और कर्मी के है तो झुनिया के सहेली है। जब झुनिया जो है वो अखरा में जो है इधर उधर देख के जो है रईसका के जब खोजो हले है ना, तखन लेकिन सहेली लोग जो है चिढ़ावे खातिर लोग कहलथिन कि नुनी तनी धीरज धर, एखने होते व्याकुल या आकुल होवे के है ना ठीक ना खे, है ना। तो ककर कहलकै? तो कर्मी कहलकै। ककर से कहलकै है? तो झुनिया से कहलकै, ठीक है। चला नुनी तनी धीरज धर, एखने से होते आकुल ठीक ना है, ये कथन कर्मी ककर से कहलकै? अभी बतलिए ककर से भाई? तो झुनिया से कहलकै, ठीक। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका अखरा मांझे आए डडाए और चारों बाटे नजर घुरवल एक ठिन है ना जय ओकर नजर ठठुआयल गेले, है ना। ई कथन में केकर देखी के नजर ठठुआय गेले भाई? ककरा देख के, है ना। तो कर्मी के, चकमी के, मुनिया के, झुनिया के। ककर? तो झुनिया के देख के, ठीक है। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है रईसका कहनी के नायक के लागे, है ना। तो रईसका कहनी की जो नायक है ना, हीरो है, के है के भाई? तो मोहन है के, सोहन है के, कर्मा है के या रईसका है? तो के है के? तो रईसका, ठीक। अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका कहनी के नायिका के लागे। तो रईसका कहनी के नायिका के है के भाई? तो मुनिया, चकमी, है ना, झुनिया, है ना। यहाँ का हो जते अच्छा ये दो बार मुनिया लिखा गेलो ना, तो यहाँ अगर करला तो ही नहीं सोनिया, है ना, सोनिया, ठीक है, ठीक है। तो मुनिया, चकमी, सोनिया, झुनिया, रईसका कहनी के नायिका के लगे के है के? तो झुनिया, ठीक। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन है अखरा है प्रोग्राम में प्रथम पुरस्कार केकरा देल गेल हले, है ना। तो अखरा में जो है प्रथम पुरस्कार प्रोग्राम में ककरा मिलल ले भाई? तो कर्मा के दल के, सोहना के दल के, रईसका के दल के या राजस्वा के दल के। तो ककरा मिलल ले भाई? तो रईसका के दल के जो है वो प्रथम पुरस्कार मिलल हले, ठीक। अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है रईसका के प्रथम पुरस्कार मिलल पर केकर गर्व बढ़ गेल हले? तो रईसका के कार्यक्रम में जो है वो प्रथम पुरस्कार मिलले, एकर में जो है ककर गर्व जो है वो बढ़ गले से बताना है। तो मुनिया के, रईसका के माई के, रईसका के बाप के या रईसका के होवे वाला जनी के, जनी के मतलब के तो झुनिया के, है ना। तो केकर गर्व बढ़ गेल है? तो रईसका के होवे वाला जनी या झुनिया के गर्व जो है वो बढ़ गेल, ठीक है। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका के असली पुरस्कार के हले? तो रईसका के असली पुरस्कार के हले? ये हम जब लाइन बाय लाइन जो है पूरा कहानी पढ़लिए तखन देखलिए है, ये कहानी नहीं देखला हले, है ना, थ्योरी क्लास वो जाके देख ला, मानक स्टडी यूट्यूब चैनल पर उपलब्ध है, जाके देख ला, ठीक है। तो अखराई में मिलल पुरस्कार से झुनिया हले या माए बाप के तीर्थ करवावे के सपन हले या एकर में कोनो नहीं, है ना। तो का उत्तर जते रईसका के असली पुरस्कार के हले भाई? तो झुनिया हले। कहानी बतबल गेले। अगला क्वेश्चन। अखराय प्रोग्राम खत्म भेल परे रईसका के मन केकर पास रह गेल हले? तो अखरा में प्रोग्राम जो है वो खत्म भे गेल, लेकिन खत्म होए के बाद जो है अपन अपन सब घूर के घर चल गया, रईसका भी अपन घर चल गया अपन दल के साथ, लेकिन रईसका के मन है वो ककर ठिन रह गेले? कर्मी ठिन, मुनिया ठिन, है ना, झुनिया ठिन या चकमी ठिन। तो ककर ठिन रह गेले भाई? तो झुनिया ठिन रह गेले, ठीक। चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका कहानी में कौन कौन महीना के चर्चा है? रईसका कहानी में है वो कौन कौन महीना के चर्चा है से बताना हो तो को, है ना। तो भादो और आश्विन के है का, पूस और भादो के है का, पूस और फागुन के है का, या भादो या फागुन के है। तो ये दो महीना के चर्चा है। शुरू में एक महीना के चर्चा है, फिर बाद में भी एक महीना के चर्चा आई। हैं, तो एकर में बतावा कि कौन कौन सा महीना के चर्चा है भाई। तो ककर है, तो पूस महीना के है। पूस महीना में का पर्व के देखल गेल है कि बौंडी पर्व देखल गेल है। और भादो महीना में कर्मा पर्व के एकर में है चर्चा, है ना। तो भादो और पूस दो महीना के जो है एकर में चर्चा करल गेल है। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका मकर नहाय खातिर अपन संगीक संगे कौन नदी गेल रहे, है ना। तो रईसका जो है वो मकर नहाय ले, मकर संक्रांति के पूस माह में नहाय खातिर ले जो अपन संगी साथे कौन नदी गेल रहे, तो कौन से नदी गेल रहे भाई? सुवर्ण रेखा, दामोदर, संजय या रोरो नदी, है ना। तो कौन सा नदी गेल रहे से बतावा। तो कहानी में का लिखल है, तो दामोदरे गेल रहे। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि आब तो झुनिया के एक एक दिन पारे हवैते पहाड़ रकम बुझाए लागल है ना? खाली स्थान वो है, सॉरी खाली स्थान वो है हाल, खाली जगह का भरते है, तो ये खाली जगह में का भरते है ना। तो कर्मी भरते, चकमी भरते, मुनिया भरते या रईसका भरते, है ना। तो का उत्तर हो जते, तो रईसका भरते, है ना। तो अब तो झुनिया के एक एक दिन जो है वो पार करे में जो है पहाड़ जैसा रकम बुझाए लागल है ना। तो वही हाल, मतलब रईसका के वही हाल, रईसका के भी वही हाल है। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका और झुनिया के बिहा के कुछ दिन बाद केकर बाप सिराय गेल है ना। तो रईसका और झुनिया के जब बिहा भे गेले तो कुछ दिन बाद जो है वो ककर बाप सिरा गेले, मतलब मर गेले। तो झुनिया के, मुनिया के, रईसका के या एकर में कोनो नहीं, ककर बाप मर गेले, तो रईसका के बाप जो है मर गेले और घर के सारा जिम्मेदारी जो है वो रईसका के कंधा पर आ गेले। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि सब छेड़ के कोनो काम धंधा काहे ना कर रहा है, रात दिन गीत झुमरे मातल रहा है, घारेक दशा मालूम हो, ये कथन कौन रचना के भाग लगे। ये कथन जो है वो कौन कथना के भाग लगे भाई, तो भीमा कहानी के, रईसका कहानी के, चासा कहानी के या धर्म कर्म कहानी के, है ना। तो कौन कहानी के भाग लगे, तो रईसका कहानी के भाग लगे। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन कि सब छाड़ के कोनो काम धंधा काहे ना कर रहा, रात दिन गीत झुमरे मातल रहा है ना, तो घारेक दशा मालूम हो, घारेक दशा मालूम हो, ये कथन ककर कह लगे, ये कथन जो है वो ककर कह लगे। तो ककर के मुनिया के, झुनिया के ससुर के, झुनिया के सास के या झुनिये के। तो ककर कहलते गई, तो झुनिया के कहलते है ना। चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि ऐसन कला की दाम जकर से एक साइन पेटो नहीं भरे, है ना, हंसते हंसते दुयोग टान कम होवे लागले, ये कथन कौन रचना के भाग लगे, है ना। तो कौन रचना के भाग लगे भाई, तो अभी बस उत्तर देना बड़ा आसान है, वही चैप्टर में पढ़ रही है। तो एक बतावा का उत्तर हो जते, रईसका सब चित्र के, भीमा कहानी के, धर्म करम कहानी के, एकर में कौन होना है, तो बतावा का उत्तर हो जते, है ना। बतावा एकर उत्तर का हो जते, एकर उत्तर जते एकर में कौन होना है। ठीक है, तो कुछ लोग गड़बड़ा के होगा, है ना, सोचते होगा रईसका कहीं होते भाई, है ना। तो रईसका यहाँ का लिखल है, सबक चित्र लिखल है ना। और ये कहानी ककर में आयल है, तो रईसका कहानी में आयल है। ठीक है, तो ये उत्तर ना होते, का होते है एकर में कौन होना है, रईसका कहानी रतले तब होते। ठीक, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है रईसका रोजगार कमाने कहाँ चल गेल हली, है ना। तो रईसका जो है के गाना बजाना, है ना, रईसका वाला काम से जो है वो घर के खर्चा है पूरे थे, है ना। तो जनी जो है झुनिया वो वाले भाई के ये सब काम धाम छोड़ के कोई दूसरा काम धाम करा ताकि घर के जो खर्चा चल सकू है। ठीक है, तो रईसका जो है रोजगार की खोज में कहाँ चल गेल है, तो कहाँ चल गए, धनबाद, हजारीबाग, रांची, बोकारो, कहाँ गेल है, तो रांची चल गए। ठीक है, चलो अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका रांची में रोजगार के खातिर की करे लागल, रोजगार खातिर की करे लगले, तो रिक्शा चलवे लागले, सवारी गाड़ी चलवे लागले, होटल में काम करे लागले, एकर में कोनो नहीं, है ना। तो का करे लगले भाई, तो रिक्शा चलवे लागले। ठीक, अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि रईसका के रांची में कौन मदद कर ले है, तो रईसका जब रांची चल गए काम खोजे ले तो वहां के मदद कर ले, बुधना, सोमरा, गुजरा या सुनीलवा, है ना। क्या उत्तर हो जते, तो रईसका जो मदद करके रांची में वो हले, तो गुजरा हले, और गुजरा के हले तो गांव के साथी हले, संगी हले। ठीक है, तो ये एकर से 44 क्वेश्चन बनल के है, हर तरह के एकर से क्वेश्चन बनल, आसान भी क्वेश्चन है, टफ भी क्वेश्चन है, मॉडरेट भी क्वेश्चन है ना। तो अब जो है वो रईसका नामक कहानी से जो भी क्वेश्चन बनते है से नहीं छूटते तुम सबके। ठीक है, तो ऐसा ही जो है वो रेगुलर पढ़ते रहा, और ये जो वीडियो है वो बहुत सारा परीक्षा में काम आता है, जेटेट में काम आता है ना, अभी उत्पाद सिपाही में काम आता है, झारखंड दरोगा में काम आता है ना। तो ये वीडियो जो है वो सब लोगों तक शेयर करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा, क्या कि ये 44 क्वेश्चन बनावे में हमरा 2 घंटा टाइम दिए पड़े क्वेश्चन बनावे ले, है ना, बड़ी मेहनत लागा है। इसीलिए तूने सबके आग्रह करो यो, है ना, कि वीडियो के बहुत लोगों तक शेयर करा, है ना, जो तैयारी करते हो तक शेयर करा, है ना। कमेंट करके बतावा कैसे तू सबके लाग रहे हो। चैनल की नखा कर लीजिए सब्सक्राइब से सब्सक्राइब कर ला भाई, है ना। सब्सक्राइब करे में कोई पैसा वैसा नहीं लगे, लाइक करे में भी कोई पैसा नहीं लगे, शेयर करे में भी कोई पैसा नहीं लगे भाई, तो तोनी सबके कोई नुकसान नहीं है ना। इसीलिए चैनल को सब्सक्राइब कर ला, वीडियो को लाइक करा, शेयर करा, ठीक है। धन्यवाद।